अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, sindhi.com जी पूरी टीम जे तरफां तव्हां सभिनी खे 14 अगस्त जूं खोड़ सारियूं मुबारकूं। असांखे शुक्र अदा करणु खपे हिन आज़ाद मुल्क जे लाइ। असांखे घुर्जे त असां जश्न मल्हाइण सां गॾोगॾु पंहिंजे क़ौम जे लाइ, पंहिंजे मुल्क जे लाइ सोचूं, न बल्कि सोचूं पर उन ते अमली कम कयूं त जीअं असां ॿियनि क़ौमुनि वांगुरु हर मैदान में अॻिते निकिरी पंहिंजो पाण खे मञरायूं। असांजो पंहिंजे व्यूअर्स लाइ नेक तमन्नाऊं आहिनि, हू पंहिंजे मुस्तक़बिल में कामयाब थींदा। जेके यूनिवर्सिटियुनि में एडमिशन जे लाइ अप्लाई कनि था, इंशाल्लाह उन्हनि जी एडमिशन्स थी वेंदियूं। जिन्हनि जॉब्स जे लाइ अप्लाई कयो आहे उन्हनि जूं जॉब्स थी वेंदियूं। तव्हां बि असांखे सपोर्ट करणु न विसारींदा। sindhi.com वेबसाइट विज़िट कयो, जंहिंमें तव्हांखे सिंधी में काफ़ी मवाद मिली वेंदो, ऐं असांजो चैनल sindhi.com सब्सक्राइब कयो त जीअं तव्हांखे सिंधी ॿोली में वीडियोस मिली सघनि। ऐ वतन प्यारे वतन पाक वतन पाक